नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल अस्र इन्नल इंसान लफ़ी ख़ुस्र इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस सालिहाति व तवासौ बिल हक़्क़ि व तवासौ बिस सब्र सदक़ल्लाहुल अज़ीम। ज़मा इज़्ज़तमंदो मुसलमानानो, उलमाए किराम, तुलबाए इज़ाम, मसलक अहल सुन्नत वल जमात अहनाफ उलमाए देवबंद सर ताल्लुक़ लरुन की मलगरो अल्लाह जल्ल शानहु मंगो तासु बांदे खुसूसी इनाम और फ़ज़ल करे दे कि अल्लाह जल्ल शानहु मंगो तासु द अक़ायद व मेहनत सर वाबस्ता कड़ियो ज़कात शरीयत व जुज़ुन दी यो एतक़ादात ती और यो अमाल ली। अल्हम्दुलिल्लाह दद्वाड़ो मेहनत उस्ताद मोहतरम हवदाई कारकुनान लगिया दी कई कम सूरत चिस्ता सुपोड़ान माउलस्तो सूरतुल असर ददे बारह के इमाम मोहम्मद बिन इदरीस अशाफ़ी रहमतुल्लाह अलैह फरमाए द इंसान द रुश्त व द हिदायत द पारा द इंसान द रहनुमाए द पारा अल्लाह ताला दा सूरत सिर्फ नाजिल करे वे न द उसूल प दर्जा की दाहम काफ़ी है नु दे के अल्लाह जल्ल शानहु फरमाई कामयाब इंसान हग़ दे चिदाग़ अक़ायद दुरुस्त वी अमल मसनून वी नु दाद वजुज़ चिदी दाद अवाम और द खवास द्वाड़ो द पारा ज़रूरी दी। अवाम और खवास हर दे की जुदा मान लरे, खानका के आवाम और ख़वास जुदा मान लरे, द उलमा व तबक़े के मदरसा व मरकज़ के आवाम और ख़वास जुदा मान लरे, रेवंड मरकज़ के आवाम और ख़वास जुदा मान लरे। दगरंगे बाज़ लफ़्ज़ इस्तेमाली की पयो इलाक़े की अल्तदाई जुदा मानवी बल्ज़े की दाई जुदा माना अखले लका मुबल्लिगीन हज़रात हम मुतकल्लिम लफ़्ज़ इसम इस्तेमाली द मुतकल्लिम और दल्द के हम मुतकल्लिम इस्लाम इस्तेमाली की दो उलमाओं पर ज़ुबान के मुतकल्लिम इस्लाम न मुराद उस्ताद मोहतरम मौलाना मोहम्मद इलियास गोमन हाफिज़हुल्लाह अवल के द मुतकल्लिम न मुराद जुदावी नु दे सरा ज़मंग उस्ताद ढेर एतराज़ात दफ़कीगी लका मुश्किल कुशा लफ़्ज़ तो गुरई नु खानका की जुदा मान लरे और अक़ायद व मैदान की जुदा मान लरे। खानका के मुश्किल कुशा लफ़्ज़ यो सख्त मसला मखतरागा यो फ़ैसला दा हगसो कोले नशी आगा फ़ैसला यो कस ओकड़ला अवैदा जमा मुश्किल दफ़कड़ल जमा मुश्किल ख़त्म करलो नदलता मुश्किल कुशा जुदा माना और अक़ायद व मैदान के मुश्किल कुशा जुदा मान लरे। नुज़मा इज़्ज़तमंद मुसलमानान रुणो मंग अवतासु द अक़ायद व मेहनत सर हम वाबस्ते और द अमाल व मेहनत सर हम वाबस्ते नद्वाड़ो मैदानों के मंग अवतासु द इक़दाम पकार दे चिद अक़ायद व अज़मत और अहमियत ज़मंग उस्तासु पसड़नों की भी कचरे ज़मंग उस्तासु पसड़नों की द अक़ीदे अहमियत नवी ज़मंग उस्तासु अवाम ब खलक गुमराह कई ज़मंग उस्तासु जिकम कारकुनान दे आगा ब खलक गुमराह कई तासो गुरा यूनिवर्सिटों के मेहनतुन शुरू दे ज़मंग उस्तासु नौजवानान गुमराह कई लगिया दे स्कूलों के गुरा मेहनतुन शुरू दे ज़मंग उस्तासु नौजवान गुमराह कई कल द डॉक्टर पनुम बांधे कल द प्रोफेसर पनुम बांधे पर स्कूलों के मुख्तलिफ़ तरीक़ों बांधे मेहनतुन शुरू दे स्टूडेंट सर ब मिलोशे दागा अक़ीदा व ज़मंग न जुदावी दागा मसला व ज़मंग न जुदावी मंग अवतासु ख़पल मस्जिदों की ख़पल मेहनत न कौ आलिम पे इमामत बांधे खुशाल दे ज़ इमाम ज़माद परदा इमामत बस दे ज़ मुदर्रिस ज़माद परदा तदरीस बस दे ज़मा मदरसे की तदरीस थे ज़ तलबा तो सबक खेमा दा ज़माद पर बस्ते इमाम पदे बांधे खुशाल दे ज़ मस्जिद के ख़तीब मा दा ज़माद पर बस्ता ज़द आवाम तरबियत को मा हालांकि दन पर यूनिवर्सिटी की तलबा लगिया दी गुमराह की कादियानियत तरफ तजी लामजहबियत तरफ तजी वगैरह सुमर फ़िरक़े दी अगोई मेहनतुन पर कॉलेजों की शुरू दी दागई पर यूनिवर्सिटियों के मेहनतुन शुरू दी पखपल मस्जिदों की अगई खपल अक़ायद और मसाइल बयान और ज़ औ तो नखपल मसला बयानोले शु नखपल अक़ायद बयानोले शु
ولی یو خو مونږ تاسو ته خپله عقیده اکثر معلومه نه وي عقیده معلومه شو بیا مونږ تاسو یریږو د دې نه چې عوام به څه وایي عوام وایي دا انتشار جوړی عوام وایي دا مولا ټیک نه دی دا مولا په ملک دی جګړې راولي دی په ملک کې انتشار راوستل غواړي حالانکه هغه خپله نظریه او عقاید بیانوي باطل پورې دا خبره څوک نه کوي هغه د قرآن مطالب غلط بیانوي هغه تفسیر غلط بیانوي هغه د احادیثو مطالب او تشریح غلطه بیانوي لیکن هغه خلاف چا څه ونه وی چې دی په ملک کې انتشار جوړی دی په قوم کې انتشار راولي د ده د وجې نه په قوم کې هم انتشار جوړ دی لیکن کله چې زه د قرآن او د حدیث مطابق مسله بیانومه د قرآن او د حدیث مطابق تشریح کومه ما ته خلک وایي ته انتشار جوړی ولې مونږ خپل عوام پوه کړي نه دي په خپلې مسلې باندې ما عوام ما سره نه ودرېږي ولې نه ودرېږي هغه ته حقه مسله ما ښودلې نه ده چې کله زه حقه مسله خم نه نو ما سره عوام چرته ودرېږي الحمدلله تاسو وګورئ کم علما چې خپل عوام یې پوه کړي دي هغوی ته د عقیدې محنت هغوی ته د عقیدې اهمیت یې ښودلی دی الحمدلله وګورئ هغه د علماو سره ودرېږي په یو صف کې هغوی سره ولاړ دي د هغوی امام خبره نه کوي د هغوی عوام لګیا دي بحث کوي زما عزتمندو مسلمانانو وروڼو د عقیدې اهمیت موږ تاسو ته پکار دی نو عقیدې باره کې راځي ان العقاید کلها اصل لاسلام الفتح عقاید چې دی دا د اسلام بنیاد دی وان ضاع امر واحد من بینهن فقد غوا یو عقیده د هم خراب شوله د اسلام مکمل بنیاد د خرابېږي د فرسه یو شاعر دی هغه وایي خشت اول چون حد معمار کج یو خخته هم چې د بنیاد کې کږه کېښودلی شوه تا ثریا میرود دیوار کج تر ثریا ستورې پورې د هغې هغه دیوال چې دی هغه کوږ خیجي نو زما عزتمندو عقیده چې د انسان یوم خرابه شوله نو یو عقیده خرابی سره د ده نه اعمال قبلېږي دی که ډېر لګیا وي د شپې تهجدونه کوي دی د ورځې تلاوتونه کوي د ته هېڅ عمل قبلېږي نه ځکه لئن اشرکت لیحبطن عملک یو عقیده هم خرابوي عمل ټول خراب دی دارنګې راځي ان الله لا یغفر ان یشرک به یو عقیده هم چې د انسان خرابوي الله تعالی هغه بخینه نو زما عزتمندو عقیده چې خراب شوله د دپاره نجات ممکن نه دی عمل که خراب وي نو بیا هم الله جل شانه طرف نه امید دا دی چې د نجات ممکن دی عقیده چې خراب شوله د ده د نجات امکان نشته دی نجات ممکن نه دی د امید نشته د د نجات نو زما عزتمندو موږ تاسو ته د عقیدې محنت پکار دی چې موږ تاسو په زړه کې د عقایدو اهمیت پروت وي د عقایدو عظمت پروت وي او مونږ تاسو علما عوام تیار کو بدې باندې نو الحمدلله کوم علما چې محنت کوي هغوی وګورئ دا یې کارګزاریانې وګورئ استاد محترم ما ته وی څو خبرې وکړه آی نه پس خپله کارګزاري بیان کا نو کارګزاري د لوخار په علاقې کې زمونږ الحمدلله د استاد د محنت د وجې نه دوه مدرسې د لامذهبیت الحمدلله علماء دیوبند سره دي چې په آی باندې آی په لکونو روپۍ خرچ کړي وي دارنګې درې مسجدونه یو مسجد کې زه امام یم یو مسجد کې زموږ بل ملګری دی یو مسجد بل لی آی کې هم زموږ دیوبندي ملګری دی غیر مقلدینو په آی باندې پیسې خرچ کړي دي هغې باندې هغوی محنتونه کړي دي محلې کې هغوی کار کړی دی لیکن الحمدلله زموږ ملګري چې کله هغه ځای ته رسېدلي دي هغوی هم مدرسه هم پرېښې ده هغوی هغه مسجد هم پرېښی دی نو کله چې زموږ ستاسو محنت جاری وي الحمدلله دلته کې موجود دی مولانا یاسر محمد دیوبندی مولانا ګل امین صاحب هغوی درس و تدریس کې هلته کې د عقایدو باره کې مثبت انداز کې هغوی سره عوام شرکت کوي تیر کال 150 کسانو په هغې کې دې کال هم بل ورځ اجلاس شوی دی د عقایدو محنت باره کې نو هلته به کورسونه شروع کېږي دا مختصر غوندې کارګزاري وه او مختصر غوندې څو خبرې ستاسو د وړاندې مه وکړې واخر دعوانا ان الحمد لله رب العالمين لا إله إلا الله لا إله إلا الله لا إله إلا الله ما لنا رب سوى لا إله إلا الله لا إله